सर्वबुद्धं नमस्यामि धर्मञ्च जिनभाषितं संघञ्च शीलसम्पन्नं रत्नत्रयं नमोस्तुते। न्हापायापिं सकल बुद्ध बोधिसत्वपिं, लिपा वइपिं बुद्ध बोधिसत्वपिं, सकल बुद्ध बोधिसत्वपिन्त जिं वन्दना यानाच्वना। बुद्धं कनाबिज्याःगु धर्मयात नं वन्दना यानाच्वना। नापं शीलं सम्पन्नपिं सकल संघपिन्त नं जिं वन्दना यानाच्वना। थौं थ्व महायान ग्रन्थ मध्ये लंकावतार सूत्रयागु म्हसीका थौं जिं छलपोल छिकपिन्त बीत्यनागु जुल। थ्व लंकावतार सूत्रयागु पति परिचय बी न्ह्यः थुकियागु पति झीसं बौद्ध धर्मयागु छुं पृष्ठभूमि छुं छलपोलपिन्त जिं न्ह्यब्वयेत्यना। थ्व पृष्ठभूमि छु धायेबलय् शाक्यमुनि भगवान बुद्धं जीवन व जगतया वास्तविकता वसपोलं थुइका बिज्यानाः बोधगयाय् बोधिज्ञान प्राप्त याना बिज्याये धुंकाः 45 दँ तक अनवरत धाराप्रवाह रूपं कना बिज्याःगु स्थावर व जंगम प्राणीपिन्त हितकारी जूगु थ्व सुभाषित अमृत वचन हे धर्म खः। थुकथं वसपोलया धर्म उपदेश तर्कशास्त्रीपिनिगु लागि अकाट्य रूपं तार्किक, अले दर्शनशास्त्रीपिनिगु लागि निम्तिं नं थ्व गहन रूपं दार्शनिक, अले समाजसेवीपिनिगु निम्तिं प्रेरणादायी जूगु खः। आदौ कल्याणं, मध्येव कल्याणं, परेऽवसानं कल्याणं, न्ह्याबलें कल्याण जूगु वसपोलयागु धर्मयात स्कन्धया रूपय् झीसं स्वल धकाः धाल धाःसा 84 द्वल धर्मस्कन्ध दुगु जुल। अले वसपोलं थःगु जीवनया निसें थ्व महापरिनिर्वाण काल तक धर्म व विनयया खँ जक वसपोलं कना बिज्यात। वसपोलया महापरिनिर्वाण लिपा अर्हत भिक्षुपिनिगु भेलासं थ्व मौखिक रूपं बुद्ध वचन दक्व हे संग्रहित यानाः विनय पिटक व सूत्र पिटकया रूपय् व्याख्या जुयाः थ्व व्यवस्था जुल। वयां लिपा 100 दँ लिपा हानं मेगु संगायनय् स्थविरवाद व महासांघिकवाद खने दत। अले जुजु सम्राट अशोकया पालय् तक वःबलय् अन अष्टादश निकाय धकाः 18 गु निकाय तक खने दत। थुकथं थ्व निगू सूत्र, विनय पिटक व सूत्र पिटक थन तक थ्यंबलय् आः हानं मेगु छगू पिटक थपय् जुयाः अभिधर्म धाःगु पिटक छगू नं व्याख्या जुयाः अन स्वंगू पिटक, त्रिपिटकया व्यवस्था अबलय् जुल। थ्व झीसं बौद्ध इतिहासं झीसं स्वया वयाच्वनागु, न्यना वयाच्वनागु खः। थुकथं मौखिक रूपं वाचन जुयाच्वंगु थ्व त्रिपिटक कालान्तरय् श्रीलंकाया जुजु वट्टागामिनीया पालय् सन् 79 सालय् थ्व प्रज्ञावान स्मृतिवान अर्हतपिं म्हो जुया वनाः बुद्ध वचनयात चाहिँ थ्व संरक्षण यायेगु तातुनाः वसपोल वट्टागामिनी जुजुया पालय् पालि भाषां थ्व लिपिबद्ध याका बिज्यात। अले अथे सम्राट कनिष्कया पालय् थ्व सर्वास्तिवादया संगायनय् संस्कृत भाषां नं त्रिपिटकयात ताम्रपत्रय् लिपिबद्ध याकल धकाः विद्वानपिनिगु धापू दुगु जुल। अले थुकथं वट्टागामिनीया पालय् पालि भाषा त्रिपिटक व कनिष्कया पालय् संस्कृत भाषाया त्रिपिटक लिपिबद्ध जूगु झीसं खंके फइ। अले संस्कृत भाषाया त्रिपिटक हाल प्राप्य मजूसां नं थौं तकया दुने थ्व संस्कृत बौद्ध ग्रन्थया महावस्तु हे झी थ्व न्हापांगु पुलांगु बौद्ध ग्रन्थया रूपय् नाला वयाच्वंगु झीसं दु। थ्व ग्रन्थ महासांघिकया अन्तर्गतय् लोकोत्तरवादीपिनिगु विनय पिटक मानय् याना वयाच्वंगु दुगु जुल। आः झी वये थुके महायानपाखे, स्वयं शाक्यमुनि भगवान बुद्धं निक्वःगु धर्मचक्र प्रवर्तन गृद्धकूट पर्वतय् याना बिज्याःगु खः धकाः सद्धर्म पुण्डरीक सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अले थ्व तिब्बती बौद्ध ग्रन्थ अनुसारं नं महायानीपिन्सं शाक्यमुनि भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्तया 13 दँय् प्रज्ञापारमिता नयेइ गृद्धकूट पर्वतय् व 16 दँय् मन्त्र नयेइ धान्यकटक पर्वतय् देशना याना बिज्याःगु खः धकाः विश्वास याइ। अले महायान बौद्ध उपदेशपिं थ्व त्रिपिटकया नामं वर्गीकरण जुयाच्वंगु खने मदुसां वसपोलयागु उपदेशपिं थ्व नवांग व द्वादशांग प्रवचनया दृष्टिकोणं ब्वथलातःगु खंके फइ। गथे कि सूत्र, गेय, वैयाकरण, गाथा, उदान, इतिवुत्तक, जातक, अद्भुत धर्म व वैपुल्य खःसा, आः थ्वया नं अतिरिक्त संस्कृत बौद्ध ग्रन्थपिन्त झी अवतंसक, बोधिसत्व पिटक आदि नामं नं थुइत चाहिँ वर्गीकरण वा ब्वथलातःगु झीसं खने दु। महायान बौद्ध धर्मय् थ्व सूत्रत स्वल धकाः धाल धाःसा आपालं हे सूत्रत दु। अथे हे आपालं सूत्र मध्ये लंकावतार सूत्र नं छगू खः। थ्व लंकावतार सूत्रयात पूरा रूपं सद्धर्म लंकावतार सूत्र धकाः धाइ। भगवान बुद्धं वसपोलं लंकाया थ्व समुद्रमलय पर्वत शिखरस अवतर जुयाः लंकाधिपति रावणयात, रावणं वन्दना व अध्यक्षनायात स्वीकार यानाः वसपोलं थ्व रावणयात बियाबिज्याःगु सद्धर्मया उपदेशं चाहिँ थ्व सूत्र प्रारम्भ जूगु खः। थ्व सूत्र झी योगाचार अर्थात् थ्व विज्ञानवादी सम्प्रदायया अतिकं हे महत्त्वपूर्ण सिद्धान्तपिं मौलिक रूपं न्ह्यब्वयातःगु थुके खने दु। आपालं थ्व नेपाःया बौद्ध धर्मय् विशेष रूपं थ्व नववैपुल्य सूत्र धकाः क्रमशः अष्टसहस्रक प्रज्ञापारमिता सूत्र, गण्डव्यूह सूत्र, दशभूमिक सूत्र, अनं वया समाधिराज सूत्र, लंकावतार सूत्र, सद्धर्मपुण्डरीक सूत्र, तथागत गुह्यक सूत्र, ललित विस्तर सूत्र, अले सुवर्णप्रभा सूत्र। थ्व नेपाःयागु बौद्ध धर्मय् नवसूत्र, नववैपुल्य व नवव्याकरण अथवा गुढासफू धकाः चाहिँ थ्व लोकं ह्वाः। नापं थ्व नवसूत्रयात झी नेपाःया बौद्ध धर्मय् धर्ममण्डलया रूपय् झीसं पुजा, पाठ व देशना याना वयाच्वंगु झी सकसियां हे स्यूगु खः। थुइत स्वया वयाच्वनागु नं जुल। अथे हे वर्तमान इलय् थ्व प्राज्ञिक क्षेत्रय् नं थ्व नवसूत्रयात नवग्रन्थया रूपय् कयातःगु नं जुल। आः लंकावतार सूत्र थ्व असंग तिलकरत्न वय्कःया कथं चाहिँ थ्व सन् 350 निसें 400 तक दुने थ्व संग्रहित जुइ धुंकूगु खः धकाः वय्कःया धापू दुगु जुल। अले थ्व सूत्रयात जम्मा यानाः प्यक्वः तक थ्व चिनियाँ भाषां चाहिँ थ्व अनुवाद जुइ धुंकूगु खने दु। न्हापांगु अनुवाद चाहिँ झी थ्व धर्मरक्षकपाखें जूगु खः। वय्कः सन् 412 पाखे चीन वनाः कुसाङ धाःगु थासय् च्वनाः न्हापां महापरिनिर्वाण सूत्रयात चाहिँ 80000 तक बीकाः अनुवाद यानाः थ्व धुंकाः लंकावतार सूत्रयात अनुवाद यात धकाः चाहिँ थ्व धयातःगु जुल। अले सन् 412 निसें थ्व 433 यु दथुइ थ्व ज्या जूगु खः धकाः धयातःगु दु जुल। तर दुर्भाग्यवश आः थ्व चाहिँ अनुवाद तने धुंकूगु जुल धकाः नं चाहिँ थ्व सुजुकी धइम्ह विद्वानं उल्लेख यानातःगु जुल। अथे निक्वःगु अनुवाद चाहिँ थ्व सन् 443 य् गुणभद्रपाखें, वय्कः चाहिँ सन् 435 य् चीनय् बिज्याःगु जुल। अले वय्कः 468 सालय् चाहिँ 75 वर्षया उमेरय् मदुगु जुल धकाः नं थ्व धयातःगु दु जुल उके। अले स्वक्वःगु अनुवाद झी बोधिरुचिपाखें 513 स याःगु जुल। अथेसा झी थ्व सन् 700 निसें 704 उके भित्रय् चाहिँ थ्व शिक्षानन्दपाखें थ्व चिनियाँ भाषां चाहिँ अनुवाद जुल धइगु उल्लेख यानातःगु जुल। आः थुकिया ल्यू तिबेटन अनुवाद थ्व पेकिङ एडिसनय् नं थ्व निगू अनुवाद चाहिँ पिहां वइ धुंकूगु दुगु जुल। आःगु कंग्युरय् चाहिँ थ्व सुरक्षित दु धकाः चाहिँ धयातःगु दु जुल। थथे थ्व सूत्र न्हापांगु पटकय् चाहिँ थ्व चाहिँ अंग्रेजी भाषां दाइसेन तेत्तारो सुजुकी वय्कःपाखें चाहिँ थ्व 1930 स अनुवाद जुया वःगु खने दु। अथे थ्व सूत्र नेपाल भाषां चाहिँ झी थ्व लोटस रिसर्च सेन्टरपाखें पण्डित दिव्य वज्राचार्यजु वसपोल गुरुपाखें चाहिँ अनुवाद जुयाच्वंगु खने दु। 2050 साल, यदि सन् 1993 पिकाःगु जुल। थ्व सफू चाहिँ मूल संस्कृत सहित नेपाल भाषां अनुवाद जुयाः पिहां वइच्वंगु झी सकसियां स्यूगु हे जुल। अले थ्व हे नेपाल भाषाया अनुवाद स्वयाः नं सिद्धिविलास वज्राचार्यजुं चाहिँ नेपाली भाषां नं थुइत चाहिँ सन् 2017 अनुवाद यानातःगु खने दु। आः थुगु थ्व लंकावतार सूत्र झीथाय् नेपालय् जक मखु, थ्व चीनया चान बौद्ध धर्म व जापानय् थ्व जेन बौद्ध धर्मय् नं व्यापक रूपं थुइत चाहिँ अनुसरण याः। आः झी वने थ्व सफू दुने, थ्व छु दु ले धइगु विषयलय् झी वने। थ्व सफू मुक्कं 10 गू परिवर्तय् ब्वथला तयातःगु दु। न्हापांगु परिवर्त खः रावण अध्येषणा परिवर्त धकाः दुल। अले थ्व न्हापांगु परिवर्त खः का। अले थुके भगवान बुद्धं आपालं भिक्षुपिं व बोधिसत्वपिं नाप समुद्रमलय पर्वतय् विराजमान जुयाः न्हापायापिं आपालं बुद्धपिन्सं थें धर्मदेशना यायेगु उपयुक्त ताय्कूगु थ्व खँ सीकाः यक्षाधिपति रावणं बुद्धया थाय् न्ह्यःने वनाः वन्दना व अध्येषणा यानाः थ्व खँ न्यनेत चाहिँ नि वन धइगु खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। अले प्रारम्भय् दकसिबय् पहिला घटना सुरु जूगु दु धायेबलय् ओम नमो रत्नत्रयाय, नमो सर्व बुद्ध बोधिसत्वेभ्यः धकाः सकल बुद्ध बोधिसत्वपिन्त वन्दना यानाः थुकथं न्ह्याना वनाच्वंगु खने दु। अले हानं एवं मया श्रुतं धकाः थथे वनाच्वंगु दु। गथे कि एवं मया श्रुतं एकस्मिन् समये भगवान् लंकापुरे समुद्रमलये शिखरे विहरति स्म। नानारत्नगोत्रपुष्पप्रतिमण्डिते महता भिक्षुसंघेन सार्धमहता च बोधिसत्त्वसंघेन नानाबुद्धक्षेत्रैः सन्निपतितैर् बोधिसत्त्वैर्महासत्त्वैः अनेकसमाधिवशिताबलाभिज्ञाविचित्राभिधितैः महारमति बोधिसत्त्वपुङ्गवैः सर्वबोधिसत्त्वर्याभिषेकाभिषिक्तैः स्वचित्तदृश्यगोचरपरिज्ञानार्थकुशलैर्नानासन्नचित्तचरित्ररूपनयविनयधारिभिः पञ्चधर्मस्वभावविज्ञाननैरात्म्यं दर्यार्गतैः धकाः थथे, आः थुइत नेपाल भाषा अनुवाद थुकथं दु। जिं थथे न्यनागु दु। छगू समय भगवान बुद्धं विभिन्न जातयागु रत्नयात संकेत याःगु स्वानं शोभायमान जुयाच्वंगु लंका नगरया समुद्रमलय धयागु पर्वतय् च्वकाय् आपालं भिक्षु संघपिं व बोधिसत्त्वपिं नाप विराजमान जुयाच्वन। अन मुनाच्वंपिं बुद्ध बोधिसत्त्वपिं नाना प्रकारयागु बुद्ध क्षेत्रं बिज्याःपिं खः। वसपोलपिं अनेक प्रकारया समाधि वशिता लाभ यानाः बिज्याःपिं खः। वसपोलपिंके बोधिसत्त्वपिन्सं लाभ यानाः बिज्याइगु दशबल, दिव्य दृष्टि, दिव्य श्रोत, पञ्चाभिज्ञ, ऋद्धि प्रातिहार्य आदि नं दुगु जुयाच्वन। वसपोल बोधिसत्त्वपिं मध्ये महामति बोधिसत्त्व थें जाःपिं बोधिसत्त्वपिं फुक्कसिनं बुद्धयागु हे अभिषेक प्राप्त याःगु जुयाच्वन। अले पिनेयागु गुलि नं दृश्य व विषयत दु, व फुक्क थःगु हे चित्त खः धइगु ज्ञानय् नं वसपोलपिं कुशल जुयाच्वन। नाना प्राणीपिनिगु चित्तयागु चरित्र वा स्वभाव तथा रूप नय विनय नं सीका बिज्याःपिं खः। नाम निमित्त चित्त चेतसिक तथा थुपिं न्यागू धर्मयात पञ्चधर्म धकाः धाइ। परिकल्पित स्वभाव, परतन्त्र स्वभाव, परिनिष्पन्न स्वभाव यानाः स्वंगू स्वभाव दक्व वस्तु दइ। हानं दक्व प्राणीपिनिगु शरीरय् आलय विज्ञान, क्लिष्ट मनोविज्ञान तथा चक्षुर्विज्ञान, श्रोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान, मनोविज्ञान, थुपिं च्याता प्रकारयागु विज्ञानत दइ। धर्म नैरात्म्य, पुद्गल नैरात्म्य, थुपिं नितां नैरात्म्य व अद्वय ज्ञानय् उपयुक्त बोधिसत्व तत्पर जुयाच्वनी धकाः थ्व धयातःगु दु जुल। महायानय् पञ्चधर्म, त्रिस्वभाव, अष्टविज्ञान, द्वि नैरात्म्य, अद्वय ज्ञान, थुपिं विषययागु विशेष यानाः वर्णन जुइ। अले बुद्ध प्रत्यात्मगोचर सम्बन्धी धर्मदेशना याना बिज्याये धुंकाः रावणयात थथे जुल, न खंकीम्ह दु, न थः हे दु, न खंकेगु छुं हे वस्तु दु धइगु बिचाः वय्काः आश्रय परावृत्ति जुइकाः केवल थःगु चित्त जक खंकूगु खँ थुके उल्लेख जुल। थथे श्लोकय् धयातःगु दु, न द्रष्टा न च द्रष्टव्यं न वाच्यो नापि वाचकः, अन्यत्र हि विकल्पोऽयं बुद्धधर्मा कृता स्थिति, ये पश्यन्ति यथा दृष्टं न ते पश्यन्ति नायकम्। अले थुकथं बोध जुइ धुंकाः आकाशवाणी साधुवाद ताये दत। गुगु रावणं ज्ञान खंकल, अथे योगीजनपिन्सं नं चित्त, आलय विज्ञान, मन, मनोविज्ञानयात त्वःतेगु भावना यायेमाः धइगु शिक्षा काये बहःगु न्ह्यथनातःगु जुल। द्रष्टा व द्रष्टव्य रहितगु गुगु योग लाभ जुल, व हे तथागत दर्शन खः धकाः धयातःगु दु। थुकथं बुद्धं रावणयाके अनुत्पत्तिक धर्म क्षान्ति लाभ जूगु खँ सीकाः हाकनं रावणयात दर्शन ब्यूगु जुल धकाः। थुकथं दक्वं खंकाः, थ्व दक्व खंकाः महामति बोधिसत्वं थः व कतःया हित जुइगु प्रश्न न्यंगुलिं गथे रावणं थःगु ख्वालं मेगु ख्वालय् परस्पर स्वयाः दक्व संसार थथे हे खः जक खः खनीगु, अले बाह्य वस्तुया अभाव खनी, अथे अत्यन्त अचिन्त्य तथागत भूमि खः धइगु उल्लेख जुल। धर्म अधर्म आदिया भेदभाव वास्तवय् मरु। अथेसां भेदभाव याइ, धर्म व अधर्म धइगु कल्पित स्वभाव खः। थुकथं भूत भविष्यत वर्तमान सुंगु हे कालय् वस्तु वा कल्पना नाप आसक्त जुइ मज्यू। तथागतपिं निर्विकल्प स्वभाव जुइ। थथे आसक्त मजुइगु हे अनिमित्त विमोक्ष धइगु धकाः धयातःगु जुल। थुकथं खंके फइगु हे सम्यक दृष्टि खः धयातःगु दु। अले तथागत गर्भ थुइकेत प्रयत्न यायेगु हे थ्व समाधि लाभ यायेगु खः धकाः धयातःगु जुल। थःगु चित्त हे दृश्य अर्थात् रूप, रस आदि विषय खः धकाः भावना यानाः हे थ्व कल्पना दिनावनी धइगु लंकावतार सूत्रया भाव जुयाच्वंगु दु। थ्व हे खँयागु दृष्टान्त बीत हे लंकाय् श्री भगवानं अवतरण जुया बिज्यानाः 16,000 दुम्ह रावणयात उपदेश बिया बिज्याःगु खः। छाय्धाःसेंलि रावणया 16,000 नं वं वयेत वं वयेत स्वःबलय् सुनानं स्वयेत स्वल धायेगु। अथे जूगुलिं थःत थमं तुं स्वःगु धायेमाल, अर्थात् विज्ञानं विज्ञानयात हे स्वःगु धायेमाल। थथे धायेत हे थ्व सूत्र लंकावतार नां तःगु जुइमाः धकाः चाहिँ अनुवादक झी दिव्यवज्र गुरुया विचार खः। थथे मखुसा हानं रावणयागु नां, लंकायागु थ्व नां न्हापांगु परिवर्तय् बाहेक मेमेगु, थ्व परिवर्तय् आदि मेमेगु परिवर्तय् थ्व बारम्बार वइच्वंगु खने मरु। यदि खःसा ला वयेमाःगु धकाः झी दिव्यवज्र गुरुजुया चाहिँ वय्कःया बिचाः थथे यानाः वय्कलं तयातःगु खने दु। स्वइम्ह नं मरु, स्वयेगु वस्तु नं मरु, धाइम्ह नं मरु, धायेगु खँ नं मरु। थ्व खना, व खना, थ्व धया, व धया धयागुलिं कल्पना जक खः। थथे यथार्थ ज्ञान जुल कि बुद्धयागु आकार प्रकार खनीगु जुल। झीसं खं थें जक खंगु खँयात विश्वास यानाच्वन धाःसा बुद्धयात झीसं खंके फइ मखु धइगु थ्व सम्यक, थ्व सत्य ज्ञान रावणया मनय् दुबित। अले रावणयात साधुवाद बियाः श्री भगवानं दर्शन बिया बिज्यात। थ्व हे प्रकरणय् रावणयात थथे नं आज्ञा जुया बिज्यात कि अन्योन्य वक्रमुखं निरीक्षणं च करिष्यसि। छं परस्परय् छपाः ख्वालं मेगु ख्वालय् ला स्वयाच्वनी तिनि। थ्व बाकं थःत थःम्हं तुं हे स्वयाच्वनेगु सिवाय् मेगु स्वयेगु मरु धइगु खँ व्यक्त याना च्वंगु दु। अथे जूगुलिं हे थ्व सूत्रयात लंकावतार धकाः नां तःगु जुइमाः धकाः झी दिव्यवज्र गुरुजुं नं थथे धया बिज्यानातःगु दुगु जुल थुके। आः निगू परिवर्त दु, सत्त्रिंशत्सहस्र सर्वधर्म समुच्चय परिवर्त। थ्व परिवर्तय् महामति बोधिसत्वं बुद्धयाके 108गू महायान दर्शन सम्बन्धी न्ह्यसः तःगु, अले थुलि आज्ञा जुसेंलि उत्पाद पद व अनुत्पाद पद आदि 108गू पद वर्णन यानातःगु जुल। छम्ह निम्हय्सिनं ला थ्व 36,000 सर्वधर्म समुच्चय धकाः थ्व द्वितीय परिवर्त कथं थ्व सूत्रय् 36,000 श्लोक जुइमाः धकाः चाहिँ विद्वानपिनिगु बिचाः दुगु जुल थुके। थुके थ्व विज्ञानया उत्पत्ति, स्थिति, निरोध, विज्ञानया भेद हिसाबं प्रकार थें खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। न्हय्गू प्रकारया स्वभाव, भेदभाव, भेद गथे कि थुके समुदाय स्वभाव, हेतु स्वभाव, प्रत्यय स्वभाव, निष्पत्ति स्वभाव, लक्षण स्वभाव, महाभूत स्वभाव, भाव स्वभाव धकाः थ्व न्हय्गू स्वभावयुति भेद थुके कनातःगु दु थ्व परिवर्तय्। अथे न्हय्गू प्रकारया परमार्थ भेद गथे कि चित्त गोचर, ज्ञान गोचर, प्रज्ञा गोचर, दृष्टिद्वय गोचर, दृष्टिद्वयानि गोचर थेंज्याःगु थ्व तथागत प्रत्यात्म गोचर, थ्व थें उल्लेख जुयाच्वंगु दु। आलय विज्ञान, क्लिष्ट मनोविज्ञान, प्रवृत्ति मनोविज्ञान, थ्व खँ थें खँ नं उके उल्लेख जुयाच्वंगु दु थ्व परिवर्तय्। अथे स्वचित्त दृश्य, ग्राह्य ग्राहक, विकल्प गोचर थुइकीपिन्सं संगनिकाराम अय्‌धइगु गफ मयायेगु, संसर्ग आपालं मनूत नाप सम्पर्क मयायेगु, मिद्द न्ह्यः आलस्य आदि निवारण त्वःतेगु, अले थथे त्वःतेमाः धकाः नं थुके थ्व परिवर्तय् उल्लेख यानातःगु खने दु। दृष्टि, शाश्वत दृष्टि नं हानं शाश्वत दृष्टि व उच्छेद दृष्टि धकाः थ्व दृष्टिया पति विषयलय् खँ कनातःगु थुके खने दु। अथे बुद्धो भवेयं जगतो हिताय धकाः जगत हित याइपिन्सं मार्गफल साक्षात्कार याये मज्यू खँ थुके उल्लेख जुयाच्वंगु दु। धर्म नैरात्म्ययात थुइकाः पुद्गल नैरात्म्य मानय् यानाः बोधिसत्व भूमि वनेमाःगु खँ नापं नित्य व अचिन्त्य स्वभावया प्रत्यात्म ज्ञान लाभ यायेगु प्रयत्न यायेमाःगु खँ थुके उल्लेख जुयाच्वंगु दु। भाव व अभाव तयाः तथा दु व मरु धइगु खँ आपेक्षिक खः धइगु थुइकाः थ्व अनुत्पन्न सर्व भावा धइगु अनुत्पाद ज्ञान लाभ जुइगु खँ थुके तयातःगु दु। अले इच्छन्तिक व अनिच्छन्तिक यागु थ्व मोक्षया भेद जुइकेमाःगु धकाः थ्व परिवर्तय् धयातःगु दुगु जुल। अथे परिकल्पित, परितन्त्र, परिनिष्पन्न स्वभावया खँ, थ्व त्रिस्वभावया खँत थुके व्याख्या जुयाच्वंगु दु। धर्म नैरात्म्य व पुद्गल नैरात्म्यया खँ थुके धयातःगु दुगु जुल। थ्व हे परिवर्तय् अथे धर्म नैरात्म्य ज्ञानय् कुशल जूम्ह मनू नं याकनं हे निराभास प्रव्रज्या नामयागु न्हापांगु बोधिसत्व भूमि जुइगु, अले क्रमशः मुदिता आदि थ्व गुंगू भूमि लाभ यानाः धर्ममेघा भूमि तक थ्यनीगु धकाः थ्व खँ नं उके उल्लेख यानातःगु दु। गबलय् बोधिसत्वपिन्सं दक्व संसार चित्र मात्र खः धकाः दृढ विश्वास याइ, तथा अले तब दशबल, दशवशिता, पञ्च अभिज्ञा आदि गुणयुक्त जूम्ह, गुणयुक्तम्ह जुयाः थ्व क्रिया तथा संस्कारया रहित निर्वाण कार्यया लाभ जुइ धइगु खँ थुके व्याख्या जुयाच्वंगु दु। अथे प्रत्युत्य समुत्पाद नं आध्यात्मिक प्रत्युत्य समुत्पाद व बाह्य प्रत्युत्य समुत्पाद धकाः उल्लेख जुयाच्वंगु दुगु जुल। प्यंगू किसिमया थ्व विकल्प, वाक् विकल्प, गथे कि लक्षण वाक्, स्वप्न वाक्, दौस्थूल्य विकल्पा विशेष वाक्, अनादि विकल्प वाक्या खँ थुके न्ह्यथनातःगु दुगु जुल। प्यंगू किसिमया ध्यान, गथे कि बालोपचारिक, अथे अर्थ प्रव्रज्या, तथातालम्बन, तथागत ध्यानया खँ उल्लेख जुयाच्वंगु, गुके प्रथम ध्यानंनिसें नैव संज्ञा नासंज्ञायतन तकया पति थ्व अनित्य दुःख अनात्मा भावनायात बालोपचारिक ध्यान, अले पुद्गल नैरात्म्य व धर्म नैरात्म्य सम्बन्धी ध्यानयात अर्थ प्रव्रज्या ध्यान, थथे आदि थ्व ध्यानया खँत थुके कनातःगु जुल। थुकथं थ्व परिवर्तय् आपालं दर्शनया खँत उल्लेख जुयाच्वंगु झीसं खने दु। अले स्वंगू परिवर्तया रूपय् आः अनित्यता परिवर्त धकाः दुगु जुल। अले थ्व परिवर्तय् महामति बोधिसत्वं समाधि सुख समापत्ति मनोमय काय तथा धर्म स्वभाव भाव बोध मनोमय काय व निकाय सहज संस्कार क्रिया मनोमय काय यानाः थ्व स्वंगू कायया विशेष विस्तृत रूपं व्याख्या याना बिज्याःगु दु। आध्यात्मिक व बाह्य पञ्च आनन्तर्य विषय, बुद्धपिनिगु बुद्धत्व, बुद्धपिनिगु प्यंगू समता तथागतम् आखः छगः हे न्ववाना बिमज्या मरु धयागु थ्व निगू अन्त सिद्धान्त नय व देशना नय, भूत अभूत परिकल्प, अले थथे खँ, अनं वया ज्ञान प्रज्ञा, परिणाम, सन्धि, लोकायतिकया पति खँ, धर्मसंग्रह, पुद्गल नैरात्म्य व धर्म नैरात्म्य, निर्वाण धयागु छु, तथागतयागु विभिन्न नां संकला, च्यागू प्रकारया अनित्यता, नित्य अचिन्त्य धयागु मरु आदि विषयया खँत थ्व परिवर्तय् उल्लेख जुयाच्वंगु झीसं खंके फु। आः अभिसमय परिवर्त। थ्व परिवर्तय् बोधिसत्वपिन्सं निरोध समापत्तिया सुखय् भुले मजुइमा धइगु उद्देश्यं दक्व बोधिसत्व श्रावक प्रत्येक बुद्धपिन्सं याइगु निरोध समापत्ति व क्रमानुसन्धि लक्षण कौशल्यया उपदेश न्यनेत महामतिं बुद्धयात अध्येषणा याःगु जुयाच्वन। गुकी बोधिसत्वपिन्सं श्रावक व प्रत्येक बुद्धपिन्सं षष्ठ भूमि थ्यने धुंकाः व निरोध समापत्ति लाभ जुइगु, अले सप्तम भूमि थ्यंकाः प्रत्येक चित्त लक्ष्य दुने नं भाव स्वभावया लक्षण त्वःताः समापत्ति जुइगु खँ न्ह्यथनातःगु दु। थुके अथे यानाः न्ह्यथनातःगु जुल। अले निरोध समापत्ति जुइबलय् छुं नं ज्याय् कुशल अकुशल, भिंगु मभिंगु धइगु भाव छुटे जुइ धुंकी। अले थुके जुइ धुंकीगु खँ चाहिँ थुके धयातःगु दु। अष्टम भूमि चित्त, मन, मनोविज्ञान, विकल्प, संज्ञा छुटे जुइ धुंकीगु उल्लेख जुयाच्वंगु दुसा अष्टम भूमि तक थ्यनीबलय् समाधि सुख विह्वल जुइ धुंकी। उबलय् निर्वाण जुल धइगु बुद्धि उत्पन्न जुइ फु धकाः धयातःगु जुल। तर बोधिसत्वपिन्त निर्वाण जुइत रोके यानाः तथागत भूमि पूर्ण यायेगु व तथागत कुलया रक्षा यायेत रोके याना तइ धइगु खँ उल्लेख दु। चित्त मात्रताया ज्ञान हे बुद्ध ज्ञान धकाः थथे धयातःगु थ्व परिवर्तय् खने दु। तथागत नित्य अनित्य प्रसंग परिवर्त। आः थ्व परिवर्तय् महामतिं बुद्धयाके तथागत सम्यक सम्बुद्ध स्वयं नित्य खः कि अनित्य खः धइगु न्ह्यसःया चाहिँ लिसःया रूपय् भगवान बुद्धं तथागत न नित्य खः न अनित्य खः धइगु प्रष्ट याना बिज्याःगु दु। तथागतया प्रज्ञा ज्ञान जक नित्य जुयाच्वनी। तथागतया अद्वय जुइ, अले नित्य अनित्यपाखें मुक्त जुया बिज्याइ। अथे थ्व नित्य व अनित्य धकाः मानय् याना च्वन धाःसा अभिसमय ज्ञान व्यर्थ जुइ धकाः थ्व परिवर्तय् चाहिँ थथे उल्लेख जुयाच्वंगु खने दु। आः क्षणिक परिवर्त। थ्व परिवर्तय् आलय विज्ञान परावर्तन मजुइकं थ्व न्हय्गू प्रवृत्ति विज्ञान गथे कि क्लिष्ट मन, मनोविज्ञान, चक्षु विज्ञान, श्रोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान, थज्याःगु विज्ञान निरोध जुइ मखु। थ्व हे न्हय्गू विज्ञानयागु आलम्बन हे आलय विज्ञान खः। पञ्चधर्म स्वभाव गथे कि नाम, निमित्त, विकल्प, सम्यक ज्ञान व तटस्थता, अले व धर्म नैरात्म्यया बोध जुइ धुंकाः भूमि अनुसन्धिनिसें आलय विज्ञान परावर्तन जुजुं वनी। अले आलय विज्ञानयात हे विशुद्ध याना वनेमाः। पञ्चधर्म, नाम, निमित्त, विकल्प, सम्यक ज्ञान व तटस्थता छुं छुं अन्तर्भाव, छु छु अन्तर्भाव जुइ धइगु न्ह्यसः महामतिं तःबलय् भगवान बुद्धं पञ्चधर्मय् स्वंगूगु स्वभाव, च्यागूगु विज्ञान, अले निगू नैरात्म्य अन्तर्भाव जुइ। गथे कि नाम व निमित्तय् परिकल्पित स्वभाव, विकल्पय् परतन्त्र स्वभाव, सम्यक ज्ञान व तटस्थताय् परिनिष्पन्न स्वभाव अन्तर्भाव जुइ। थथे कारण महायान धइगु हे पञ्चधर्मय् च्यागू विज्ञान, निगू नैरात्म्य थुलि विषयलय् अन्तर्भाव जुइ धकाः थ्व क्वय्‌यागु श्लोक थथे उल्लेख यानातःगु खने दु। गथे कि पञ्चधर्मा स्वभावाश्च विज्ञानान्यश्च एव च द्वै नैरात्म्ये भवेत् कृत्स्नो महायानं परिग्रहः। हानं बुद्ध क्षणिकाः सर्वधर्मा पञ्चोपादानस्कन्ध धइगु हे सर्वधर्म छगू हे खः। चक्षु आदि पञ्च विज्ञान व मनोविज्ञान मिलय् जुयाः झीसं भिंगु व मभिंगु धकाः वस्तुतय्‌गु लक्षण म्हसीका च्वनी। अले क्षण क्षणय् उत्पत्ति व विनाश जुया च्वन धकाः खंकी। अले थ्व हे क्षणिक जुल, हानं थ्व हे आलय विज्ञान अनाश्रवया वासना यानाः थ्व अक्षणिक नं जुइ। अथे जूगुलिं थ्व क्षणिक नं खः, अक्षणिक नं खः धकाः थुइके माःगु जुयाच्वन। क्षणिक धइगु केवल निर्व्यापार अथवा अर्थात् निष्क्रिय जुइगु, क्षयरहित शून्य जुइगु व वस्तुपिनिगु अनुत्पत्तियात हे बुद्धं क्षणिक मानय् यानाच्वना धकाः वसपोलं आज्ञा दय्‌का जुया बिज्याःगु दु। नैमाणिक परिवर्त। आः थ्व परिवर्तय् श्रावकपिनिगु व बोधिसत्वपिनिगु क्लेशावरण, ज्ञेयावरण गुकथं प्रहाण जुइगु खः खँ बोधिसत्वपिन्सं दक्व वस्तु शून्य धकाः भावना याये धुंकाः जब बुद्धत्व प्राप्त जुइ, तब धर्मावरण रहित जुयाः आलय विज्ञानया वासना नं छुतय् जुइगु खँ थ्व परिवर्तय् व्याख्या जुयाच्वंगु खने दु। आः झी मेगु परिवर्त दु, मांस भक्षण परिवर्त। थ्व परिवर्तय् थ्व लोकहितया लागि मांस भक्षणया गुण व दोष सीकेत महामतिं बुद्धयात अध्येषणा याःगु थुगु परिवर्तय् बोधिसत्वपिन्सं लाने मज्यूगु निर्देशना तःगु दु। थ्व मांस भक्षणया दोष बोधिसत्वपिन्सं लाने मज्यू, आर्यजनपिन्सं थ्व प्रयोग गथे यानाः याये ज्यूगु, थ्व भोजनया खँ जुल। अले थुके सिंह सौदास धाइम्ह जुजुं लानेगु तृष्णा यानाः व ला ननं ननं मनूया ला तक हे नयाः वं राज्य त्वःता वनेमाःगु थ्व प्रसंग। अले ला नयेगु वासना थ्व इन्द्रं नं दुःख ब्यूगु। अले ला नइपिं झी राक्षस जूवनीगु खँ। थ्व उल्लेख जुयाच्वंगु खने दु। श्रावकतय्त ला नयेगु अनुमति बियातःगु मदु। तथागतपिं धर्माहार याना बिज्याइपिं खः। थ्व त्रिकोटि शुद्धगु मांस गबलें दइ मखु। मैत्री भावना याइम्ह व्यक्तिं लासा दां नये मज्यू धकाः थथे उल्लेख जुयाच्वंगु दु। गथे कि न्हापांनिसें झी नाना यानय् जन्म कयाः वया थ्व च्वंपिं प्राणीपिं गुगुं नं जन्मय् झी मां अबु दाजुकिजा आदिपिं जुया वये फुगु कारणं थ्व मांस भक्षणयात वर्जित यानातःगु खने दु। अले थथे मांस भक्षण यायेबलय् मैत्री भाव तया जुइपिं बोधिसत्वपिन्त नं अशोभनीय जुइगु, बुद्ध शासनयात नं समेत निन्दा जुइगु वर्जित कारणं यानाः थ्व वर्जित यायेमाः धकाः धयातःगु जुल। थथे मांस भक्षण यायेबलय् दोष कथं छु जुइ ले धायेबलय् झीगु शरीर दुर्गन्धित जुइगु जुल, रोगी जुइगु धयातःगु जुलसा त्रिकोटि परिशुद्धगु जुल धाःसा, अय्गु पति मांस जुल धाःसा मांस भक्षण याये ज्यू। गथे कि अकृत थःम्हं हिंसा मयानागु, अकारित मस्याकागु, असंकल्पित थःम्हेस्यागु लागि धकाः संकल्प याना मतःगु जूसा नये ज्यू। तर अज्याःगु मांस ला गबलें हे दइ मखु, मदइ जूगुलिं थ्व कारणं झीसं चाहिँ थ्व मांस भक्षण याये मज्यू धकाः थ्व परिवर्तय् चाहिँ थुकथं धयातःगु खने दु। अले योगीपिनिगु लागि थ्व ला, मद्य, उलि जक मखु, प्याज, लाबा, छाः आदि नं हानिकारक खः धकाः थ्व परिवर्तय् बांलाक धयातःगु खने दु। आः मेगु परिवर्त दु, धारणी परिवर्त। थ्व परिवर्तय् धर्मभाणकपिनिगु रक्षा यायेगु निम्तिं मन्त्रपत्त कना बिज्याःगु दु। अले वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व गुगु मन्त्रपत्त चाहिँ मनुष्य अमनुष्यपिनिगु भय मदइगु, इपिं न्ह्यःने वःसां तबि नं थ्व मन्त्रया प्रभावद्वारा हाला ख्वया बिस्युंनीगु, सकलें प्रेतपिनिगु भय नाश जुइगु आदि निर्विघ्नपूर्वकं चाहिँ थ्व लाभ जुइगु धइगु उल्लेख यानाः थ्व धारणी मन्त्रपत्त कना बिज्याःगु थुके उल्लेख जुयाच्वंगु दु। आः थ्व अन्तिम परिवर्त रूपय् सघातकम धाःगु परिवर्त दुगु जुल। थ्व परिवर्तय् न्हापा न्हापा परिवर्तय् वने धुंकूगु विभिन्न गाथात नाप मेमेगु गाथा थ्व संग्रह रूपय् चाहिँ थ्व परिवर्त खने दुगु जुल। सघातक धयागु लिपा थप याना तःगु खः धकाः चाहिँ यक्व विद्वानपिनिगु नं धापू दुगु नं जुल। अले लंकावतार सूत्रय् नं थ्व सारांश द्वरे याना थ्व तःगु खने दुगुलिं सघातक थ्व फुक्कय् लिपा तनातःगु धकाः विद्वानपिन्सं चाहिँ बिचाः दुसां तबि नं तर थ्व द्वितीय परिवर्तय् आदि फुक्क परिवर्तय् च्वंगु श्लोक, गाथात फयांफक्व छसिंनिसें सघातक प्रकरणय् संग्रह यानातःगु चाहिँ जक खः धकाः नं चाहिँ थ्व विद्वानपिनिगु बिचाः तयातःगु खने दु। गन धाःसा थ्व सघातकय् प्रश्न नं दु, गाथाया रूपय् प्रश्न नं यानातःगु दु, अले उत्तर नं यानातःगु दु, अय् किसिमं यानातःगु दु। गथे कि थ्व विचित्रावलम्बं चित्रं यथा चित्तं प्रवर्तते, तथाकाशे च कुड्ये च कस्मान् न विप्रवर्तते। निमित्तं किञ्चिदालम्ब्य यदि चित्तं वर्तते, प्रत्यतैर्जनितं चित्तं चित्तमात्रं त युज्यते। विचित्रगु आलम्बन तस्बिर थें जुयाः चित्तय् उत्पन्न जुइगु आकाशय् व अंगलय् नं व आलम्बन छाय् उत्पन्न मजुल? उलि जक मखु, निमित्तयात आलम्बन यानाः यदि चित्तं उत्पन्न जुइगु खःसा हेतु प्रत्ययं उत्पन्न जूगु चित्तयात चित्त छगू हे जक दु धकाः धाये योग्य मजुल। छाय्धाःसा बाह्य आलम्बन नं दुगु हे जुल। अले थुकिया लिसः कथं चाहिँ हानं गाथाय् तयातःगु खने दु। चित्तेनं गृह्यते चित्तं नास्ति किञ्चित् सहेतुकं। चित्तस्य धर्मता शुद्धा गगने नास्ति वासना। स्वचित्ताभिनिवेशेनं चित्त वै सम्प्रवर्तते। बहिर्धा नास्ति वै दृश्यमतो वै चित्तमात्रकम्। चित्तं चित्तयात अर्थात् थःत थःम्हं तुं स्वयेत छुं हेतु प्रत्यय माःगु मदु, अर्थात् आलम्बनयागु जरुरत मदु। चित्तयागु धर्मता स्वभाव खः, थ्व प्रकृति परिशुद्धगु खः। चित्तं चित्तयात हे खंकेगु फुगु ला वासना यानाः खः। तर वासना व आकाशय् व अंगलय् मदुगुलिं थ्व अंगलं खंके मफुगु खः। थन छुं युक्ति याःसा, छु युक्ति याःसा थ्वयात अंगलय् नं व चित्र उत्पन्न याये ज्यू धयागु आधुनिक विज्ञानं माला लुइका तःगु खँ थुके बिचार याये बहःजूगु खँ दुगु जुल। अले थ्व हे प्रकरणय् थथे नं उल्लेख जुयाच्वंगु दु कि जिं निर्वाण जुइ धुंकाः शाक्यमुनि, व्यास, महेश्वर आदिपिन्सं धर्म उपदेश बीतिनि। हानं मां वसुमती, पिता ब्राह्मण प्रजापति कात्यायन गोत्रयाम्ह खः धकाः, तथा जि विरजा नांयाम्ह तथागत खः धकाः धयातःगु कारण थ्व विरजा मुनि सु खः धइगु नं थुके यक्व जिज्ञासा, यक्व विद्वानपिनि नं थ्व किसिमं दुगु खने दु। अले थःगु चित्त हे आसक्त जुयाः चित्त न्ह्यानाच्वन। पिने छुं वस्तु मदुगुलिं दृश्य नं छुं मदु, केवल चित्तयागु छगू, चित्त छगू जक हे दु। थुगु कथं गनं गनं च्वय् परिवर्तय् मदुगु थ्व प्रश्नोत्तर न्ह्यसः लिसः नं खने दुगुलिं थ्व परिवर्तय् चाहिँ प्रश्नोत्तर लानाच्वंगु, अले थुगु किसिमं थ्व परिवर्तनया चाहिँ व्याख्या जुयाच्वंगु खने दु। थ्व सफुती झी पण्डित देवी वज्र बज्राचार्यजुं वसपोलया भनेकथं चाहिँ थ्व थथे नं धयातःगु उल्लेख दु कि लंकावतार सूत्रय् थीथी श्री भगवान बुद्धं लंकाय् बिज्याःगु दु धायेगुया थ्व उद्देश्य ला विज्ञानवादया उदाहरणया रूपय् रावणयात प्रस्तुत यायेगु निम्तिं हे खः। लंकावतार सूत्रय् थ्व 10गः छ्यं दुम्ह रावण, रावणया समय व भगवान बुद्धया समय व हे मखु धकाः इतिहासकारपिन्सं धयातःगु। अले थ्व संगीतिकारया मनय् नं दु जुइमाः। अथे जूगुलिं थ्व रावणयात उपदेश बी थें यानाः थ्व नाख्यायिके इतिहास रत्नं भवितव्यम् अथवा इतिहास कथानकया भरय् च्वने मज्यू, अर्थात् रामायण थें जाःगु झी खँय् लगे जुइ मज्यू। आः झी नेपाःयागु बौद्ध धर्मय्, थ्व नेपाःयागु बौद्ध धर्मय् नवसूत्र, नववैपुल्य व नवव्याकरण थ्व गुराः सफूयात गुगु कथं धर्ममण्डलया रूपय् पुजापाठ व देशना याना वयाच्वंगु धकाः स्वयेबलय् थ्व धर्ममण्डलय् लंकावतारयात उत्तर दिशाय् तयाः ओम लंकावताराय वज्रपुष्पं प्रत्यच्च स्वाहा धकाः पुष्पन्यास स्वां ब्वयाः धर्ममण्डलयात पुजा यानाच्वंगु दु। नापं प्रज्ञापारमिता नमामि सततं गन्धादिव्यूहदशं भूमिकञ्च समाधिराज सहितं लंकावतारविदं सद्धर्मपुण्डरीकं गुह्यसहितं सौन्दर्यविस्तारकं सौवर्णप्रभाविदञ्च सहितं धर्मार्थं मोक्षपदं धकाः थ्व धर्ममण्डलयात थुकथं स्तुति याना वइच्वंगु दु। अले थ्व सूत्रयात विशेष रूपं गुंलाया इलय्, अले झी द्वादश तीर्थ चाःह्यूनिबलय् थ्व द्वादश तीर्थय् नं न्यागूगु तीर्थ मनोरथ तीर्थय् थ्व सूत्र पाठ यायेगु झीगु चलन दुगु जुल। थ्व लंकावतार सूत्रय् झीसं दार्शनिक पक्षया विभिन्न खँत झीसं चाहिँ थुइकेमाः, गथे कि पञ्चधर्म जुल। अले थ्व पञ्चधर्मया दुने वयाच्वंगु दकसिबय् न्हापांगु खँ खः नाम। झीसं खँक्व वस्तुया छगू न छगू थुइत नां तयातःगु दइ, गथे कि मनू, छेँ, बुँ, फलानाम्ह, फलानाम्ह धकाः आदि, थ्व नां, व नां धकाः थःथःगु भाषां थ्व अनुसारं यानातःगु थ्व नाम, थ्व कल्पना हे जक खः। कल्पना यानाः मनय् लुइकाः जक तयातःगु खः। अनंलि थ्व निमित्त धइगु छु, जस्तै वस्तु, वस्तुया आकार प्रकार, रंग लक्षण, थ्व चिन्ह, व चिन्ह, थ्व झीसं हे थ्व कल्पना यानातःगु खः। छाय्धाःसा थ्व थथे स्वकुं लाः, थ्व प्यकुं लाः धायेगु, थुज्याःगुयात ताःहाकः, चिहाकः, थ्व थ्व पति किसिमया पति धकाः थुज्याःगुयात थ्व मात्र खालि थुइत चाहिँ झीसं थुज्याःगु धकाः खालि मनया पति कल्पना जक खः धकाः थ्व निमित्तयात थथे यानाः थुकथं धयातःगु दु। गथे कि लंकावतारया पति थ्व क्षणिक परिवर्तय् तथताया लक्षण थथे च्वयातःगु दु। यन्नाम निमित्तयोरत्यन्तानुपलब्धिता बुद्धिरपलायाद् अन्योन्यानुभूतपरिकल्पितत्वाद् धर्माणां सा तथता। नाम व निमित्तयात विकल्प बिल्कुल ग्रहण मयासें थ्व अर्थात् अनिमित्त विमोक्ष लाभ यानाः बुद्धियागु प्रभावं लीन जुयाः वसेंलि थ्व परस्परय् थ्व इन्द्रिय अनुभवं व कल्पना दिनावनीबलय् फुक्क वस्तु गुजाःगु स्वभाव खः, जुइ, व हे स्वभावयात तथता धाइ। अर्थात् तथता धइगु थ्व मन बुद्धि कल्पना यानातःगु वस्तु मखु धकाः सीकेमाःगु धइगु थ्व खँ थुके दु। अद्वयस्तथता शून्या भूतकोटिस्स धर्मता निर्विकल्पस्स देसेमि एते निष्पन्नलक्षणा। अद्वय, तथता, शून्यता, भूतकोटि, धर्मता, निर्विकल्प, थुलि पर्यायवाची शब्द निष्पन्न स्वभाव खः धकाः देशना यानातयातःगु दु। अले सम्यक ज्ञान, थ्व पञ्चधर्म अन्तर्गत थ्व सम्यक ज्ञान, अथे थ्व सम्यक ज्ञान लक्षण चाहिँ गथे धायेबलय् मया अन्यैश्च तत्तथागतैरनुगम्य यथावद्देशितं प्रज्ञप्तं विवृतं मुत्तानीकृतं यत्रानुगम्यं सम्यगवबोधानुच्छेदशासतो विकल्पस्याप्रवृत्ति स्वप्रवृत्त्यात्मज्ञानानुकूलं तीर्थकरं पक्षपरोपक्षं श्रावकप्रत्येकबुद्धागतिलक्षणं तत्सम्यक् ज्ञानम्। थुके अर्थ गथे धाःसा, जि व मेपिं तथागतपिन्सं नं थःथम्हं तुं अनुभव यानाः यथार्थ रूपं देशना यानातःगु, प्रज्ञापन याना तयातःगु, त्वपुयाच्वंगु उला विवरण बिया तयातःगु थ्व देशनायात बांलाक थुइकाः उच्छेदवाद व शाश्वतवाद रहितगु थ्व चित्त व चैतसिकयागु कल्पना मखुगु थः व कतःयागु तथा आर्यजनपिनिगु नं ज्ञान अनुकूलगु थ्व मेगु धर्मावलम्बीतय्गु विचार तथा श्रावकतय्गु विचार नाप प्रत्येक बुद्धया विचार नं न्याय मदुगु ज्ञानयात हे थ्व सम्यक ज्ञान धकाः थुइत धाइ धकाः थुकथं च्वयातःगु दु। च्वय् थ्व पञ्चधर्मया दुने लाःगु सम्यक ज्ञान व तथताया नं चर्चा झीसं नकतिनि जिं यानागु जुल। आः थुके निगू नैरात्मा, अथे च्यागू विज्ञान जुल। अले च्यागू विज्ञान धकाः गथे धकाः धायेबलय् थ्व आलय विज्ञान, क्लिष्ट मनोविज्ञान, मनोविज्ञान, चक्षुर्विज्ञान, श्रोतविज्ञान, घ्राणविज्ञान, जिह्वा विज्ञान, स्पर्श विज्ञान, थुलि च्यागू विज्ञानयात हे थ्व अष्टविज्ञान धकाः धाइ। न्हापां थन शरीर व शरीरयागु भोग अर्थात् फुक्क शरीरयात जीवित रूपय् सञ्चालन याना तया तःम्हयात हे आलय विज्ञान धकाः धयातःगु दु। अभिन्न लक्षणं चित्तं वासनैः परिवेष्टितम्। अर्थात् थ्व वासना नाप चित्त अलग याये फइ मखु। चित्त वासना नाप हिना थ्व च्वनीगुलिं थ्व निगुलिं छगू हे थें च्वनाच्वन। अले निगूया लक्षण नं मपाःगु जुयाच्वन। अले वासना मनोविज्ञानया खिति थें हे खः। थ्व तुयु कापतय् खिति, झी थ्व खिति थाःगुलिं थ्व व यचु मजू थें आलय विज्ञान वासना बुलुसे च्वनाच्वंगु दु धकाः थथे चाहिँ नि धयातःगु जुल। अले भाव वासना, काम वासना, अन रूप वासना, दृष्टि वासना, थुलि प्यंगू प्रकारयागु वासना दु। अले थ्व क्लिष्ट मनोविज्ञानय् च्वना मनोविज्ञान याना दयाच्वंगु। अले आलय विज्ञान नं झी थ्व च्वजाया वइगु खः धकाः चाहिँ थुके धयातःगु दुगु जुल। अले थ्व मेगु झीसं थुके छु सीके बहःजू धाःसा आलय विज्ञानयात सर्वबीज नं धयागु जुयाच्वन। अले आलय विज्ञानय् फुक्क कुशल व अकुशल पुसा थें ल्यनाच्वनीगु धकाः थ्व धयातःगु विज्ञानवादीपिनिगु पति थ्व विचार खः धकाः धयातःगु जुल। अले जगत संसारयात थ्व उत्पन्न यानाबीगु पुसा थें अथे जाःगु आलय विज्ञान बाह्य दृश्य दनि धात्थले थ्व उत्पत्ति जुयाच्वनी। गथे धाःसा व अंगः दःसा हे उकी चित्र च्वया वये फइ। अंगः मरुसा चित्र दया वइगु खँ हे मरु। अथे जूगुलिं बाह्य दृश्य मरु धयागु थ्व ज्ञान जुल कि क्लेश सहितं आलय विज्ञान निरोध जुयावनी। अले अर्थात् निर्वाण जुइ धइगु थ्व भाव। अले उलि जक मखु, थ्व विज्ञानवादीतय्गु विचार दर्शन कथं आलय विज्ञान मदय्कं थ्व निर्वाण हे जुइ, न त थ्व बुद्धत्व सिद्ध याये फइ धइगु भावना थुके दुगु जुल। थुकथं योगाचार अर्थात् विज्ञानवादी सिद्धान्तय् थ्व महत्त्वपूर्णगु थ्व सूत्र झीसं थ्व सद्गुरुपिं नाप च्वनाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु थज्याःगु गम्भीर दर्शनत बांलाक अध्ययन यानाः थुइका वनेमाः धइगु थुलि जिगु थ्व बिचाः प्वंकुसें थौंया थ्व जिगु थ्व खँ थन हे क्वचाय्कागु जुल। नापं थुकथं जितः थन बोधि टेलिभिजनय् थःम्हं सःस्यूगु थथे खँ तयेत थ्व ह्वःताः चुलाकादीगुलिं नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ अले बोधि च्यानलया सकल जःपिन्त नं साधुवाद बिसें सकल गुरुपिं नापं श्रद्धेय नरेश गुरुजुप्रति नं जि एकदम कृतज्ञ जुयाच्वना। च्वसें थुगु खँ थन हे क्वचाय्‌काच्वना। ये धर्मा हेतुप्रभवा हेतुस्तेषां तथागतो व्यवह्रतो तेषां च यो निरोधो एवंवादी महाश्रमणः। भवतु सर्वमंगलम्। आः थौं थथे थ्व प्रवचन न्यनाच्वनागुया पुण्यया कारणं फलं षड्गति नरक प्रेत तिर्यक देव दैत्य मनुष्य खुगू गतिसं च्वंपिं सम्पूर्ण प्राणीपिनि सकसिया मंगल जुइमा धकाः पुण्य परिणामना छकः याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।